करे का बनार चालू करे का बनार चालू अरे दिनो दिन रानी गदरालू करे का बनार चालू करे का बनार चालू चाउमीन कंटवा पे खालू करे का बनार चालू करे का बनार चालू हाँ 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 धौकलगंज बाबतपुर में हलफा मचवलू गजरा लगा के जनता झगड़ा करवलू धौकलगंज बाबतपुर में हलफा मचवलू गजरा लगा के जनता झगड़ा करवलू कब सिंदूरा में बेटालू करे का बनार चालू करे का बनार चालू छोला तू चोलापुर में खालू करे का बनार चालू करे का बनार चालू हाँ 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 छोड़ी है न छोरा तो है पिंडरा बलाक के हो पिंडरा बलाक के नजरी में बसल बाड़ू बाबू संतलाल के हो बाबू संतलाल के छोड़ी है न छोरा तो है पिंडरा बलाक के नजरी में बसल बाड़ू बाबू संतलाल के अवदेश बन तारू चालू करे का बनार चालू करे का बनार चालू राजभोग अकेलावा में खालू करे का बनार चालू करे का बनार चालू हाँ।